तू ममता की माई, ममता की माई। जन्मदायिनी तू ममता की माई, अंजुमन में आकर लजिया बचाई, ममता की अंजुमन में आकर लजिया बचाई। आज मापिल बीच में तो आर बिटिया खड़ा है जननी, ए नैया के भौर से पार लगई वो ये उम्मीद ये विश्वास लेके खड़ा दिया। आज भैया बाबू लोगन के सामने खड़ा कइले बाड़ू, मान सम्मान तोरी हाथ में बा जननी। ई मान सम्मान जाई तो सिर्फ और सिर्फ हमार ना, ई तोहार बेटी के नाम साथे साथे तोहार हो जाई। देखा रूप अनेक होला, शक्ति एक ही होला। कोई काली के रूप में पूजेला, कोई दुर्गा भवानी तारा चंडी मैहर माई विंध्याचल वाली बम्बा देवी। पूजे का तरीका अलग हो सकेला, लेकिन माई का प्यार स्नेह एक होला। एक बार जोरदार ताली बजा करके आप लोग सम्मान कर दें हमारे गार्जियन श्री बसाड़ीपुर से, सॉरी बरधरा से हमारे बड़े भैया श्री टुनटुन यादव जी, सॉरी